संगवारी हो, ये एकर शादी होत, लेकिन शादी का से जुगुर जावा हम में यहाँ। खुश नहीं है वो। संगवारी हो, हर बिहाव के घर के सामने म लगथे ये चीज। आप मन देखे हो, बांस म लगाए रथे बगई के, अउ लड्डू वड्डू बांधे रथे मुहाटी म। हाँ, मिर्चा उर्चा गुथे रथे। ते का किथे का बताओ तो। पर सारा जी, उमेश नाम है ना जी तोर? हाँ, उमेश। अउ एक एक नंबर गाना गाथे उमेश। चल तो गाना गा तो उमेश। दुनिया तवारा नहीं है बोल। ये दे संगवारी हो, ई मन ला मैं देखे रहतो ना, तब मैं नाटक में इसने बोलता हूँ, डोरी में तीरथे कहिके। हमर घर के इसने तीरत रहथे। ओ, पिराथे दादा, मोर पूरा एक बार करवा रहे हो ना, ते शुरू में सिखात रहे, तब पूरा कैसे फूल गे रिसे। अब तुम्हारा हाथ जम गया ना। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हरे 22 अप्रैल और सुबह सुबह हमन हा दे तीनों साढ़ू मिलके नहा खोर के आवत हन दे नदिया ले। कैसे का? हाँ, और आज हे हमर घर म मड़वा, हमर ससुर घर म जी, हमरे घर हे। आज चुलमाटी उलमाटी लही, ओकर बाद कल तेल हरदी चढ़ही, ओकर बाद परसों टिकान हे। तो आप बने रहो संगवारी हो आज के वीडियो में। आप मन ल लगातार आज के हमन पूरा गतिविधि दिखाबो और जम्मो प्रकार के छोटे-छोटे चीज मन ल घलोक दिखाए के प्रयास करबो। आप मन ह वीडियो ला लाइक कर, ओकर बर धन्यवाद। आगे अउ वीडियो बनही, अभी बने रहो। आगे हे गुपचुप, अउ मोला नहीं बताइसे। वो ठिकाना नहीं रहिसे जी। पानी फोकट के पानी पी के आथन हमन, कहा कि जाने सो गुपचुप वाले, एले पी ले नोनी फोकट में इसकी, तो डुइल ढोक के आथन हमन। बाद में किसान ला भेजे रहो तो 20 रुपए छह ठन भर दिसे। अउ भेल बना रहिसे, मस्त बना रहिसे, चटपट ले, एक नंबर। तो अभी का बुता करबे हो? अभी मैं थ्रेडिंग बनाऊँ मोर बहन मन के, त संगवारी हो देखू। अभी तो मैं मोर लइका मन के कपड़ा अब अभी का का करते हैं? हाथ कैसे दिखत है? हाथ सफेद सफेद। अरे मैं, हाँ, हमर घर ला ना खुटियात रहे हूँ, लिपत रहे हूँ मैं, हाँ। ए रे संगवारी हो, ए मला ऐसे खुटियाथे। तुमन का कथो ते नहीं जानो, पर हमर डाहन ऐसे खुटियाथे कहि कथे। अब ये देख रहे संगवारी हो, ये एकर शादी होत, लेकिन शादी का से जुगुर जावा हम में यहाँ। खुश नहीं है वो। उतना टाइम भी बना दे रहे ना संगवारी हो, ब्लॉग वीडियो में तो चला, फोटो खींचना ही नहीं है। ए, इतना ज्यादा खुश है ना, ओला, वो उतना ज्यादा भी खुश नहीं हूँ मैं यहाँ। आदमी एक साइड अच्छा, देखो, मोर शादी होने वाला है। नहीं, मतलब एकदम एकदम ज्यादा भी नहीं है खुश, ना खुश नहीं है वाला बात भी नहीं है। अच्छा, मतलब मीडियम है। सब डाले हो। नहीं, लेकिन जब काकरो शादी होथे तो अति उत्साहित रहथे। नहीं, हम तो खुश रहते, बड़ उत्साह। बिंदिया पूछ तो बेचारी कैसे खुश है वो। चल, चल, हमार काम कर दे। ते कति खुश रहे, एक ठन हमार शादी होथे तो हमार कहाँ खुश रहता हाँ, हमार शादी होए में अच्छा मस्त। हाँ, तू के एक ठन मैसेज आ, जीजा, कहाँ खुश? खुश हो जा, मैं तो मोबाइल टिंग ले बाजू तो इसे मोरो सवारी तो मो गर्मी में खोली में सुत के जी टाइप। हम बोला कैसे कहा था? वो समय कीपैड रहिस, ऐसन टच स्क्रीन ना, उस समय नवा नवा निकले। ये दे अभी शुरू होगी ही इखर मन के थोपड़ा सुधारक केंद्र के शुभारंभ। इखर मन के होथे बिरूनी। हाय, ब्यूटी पार्लर देखियो क्या? मेरी बाटा बाटा की बिरूनी है ना, वो एकदम से घम घम से बाढ़ गई है। तो मैं सोच रही थी ब्यूटी पार्लर में जाती, अब ये तीर तीर के बाटा बाटा के बिरूनियों को डोरी में ऐसे कर्रस कर्रस रखवाती करके आ। ए दे संगवारी हो, ई मन ला मैं देखे रहतो ना, तब मैं नाटक में इसने बोलता हूँ, डोरी में तीरथे कहिके। हमर घर के इसने तीरत रहथे। ओ, पिराथे दादा, मोर पूरा एक बार करवा रहे हो ना, ते शुरू में सिखात रहे, तब पूरा कैसे फूल गे रिसे। अब तो मोर हाथ जम गए ना, मैं अब तो तोर हाथ जम गए तो काय को करने पिराए? नहीं पिरा, पूछ, नहीं पिरा, नहीं पड़ती माँ। वो अभी हमर का आए रहथे, मन कैसे हाय हाय कहत रहथे, आंसू निकल जाथे ओकर मन के। नहीं पिरा जी, मैं मस्त में क्रीम भी रखूँ, कितना अच्छा। ये देखो, सामूहिक रूप से तेल फूल लगई चलत हे हमर साढ़ू मन के। अउ एक लइका मन ला देखथन, ये मोर टिया बेटी, ये मन करत हे नाश्ता पानी। और ये कोती चलत हे सब्जी के कटाई, अउ बर्तन मन ल मिलात हे कोती संगीत दास जी ह। और इधर देखथन हमर के ह बीड़ी हुए पानी ला, वो पानी भरत हे बर्तन वर्तन मांज के। अउ एक कोती प्रतिमा, अच्छा, बिंदिया ह गोंदली मन ल सकेलत हे, वो ह मच्छर मत काटे कहिके अपन रूम में लेगने वाला हे। ये तरफ पाल पंडाल लगई चलत हे हमर साढ़ू मन के। महूँ भिड़े रहे हूँ भाई, फिर अभी वीडियो बनात हूँ। अउ एक कोती हमर बिंदिया नोनी बिल्कुल तैयारी में लगे, मोर बिहाव होने वाला है तो साफ सुथरा सब कुछ रहना चाहिए, इसलिए के लिपा पोती में। ऐसे नोनी, वो छटके ते मन नहीं दिखना चाहिए। अउ सुनील ला बुलाओ नोनी पेंटिंग करे बर। बुला ले। रहा, मैं फोन लगाहूँ। पेंटिंग करे के लिए जगह कते कर हे? मैं उही चले तब जान के देखत रहे हूँ, कते कर पेंटिंग करवाऊँ ऐसे करके। संगवारी हो, हर बिहाव के घर के सामने म लगथे ये चीज। आप मन देखे हो, बांस म लगाए रथे बगई के, अउ लड्डू वड्डू बांधे रथे मुहाटी म। हाँ, मिर्चा उर्चा गुथे रथे। त एला का कथे गा, बताओ तो। एला का कथे? एला बूढ़ी दई बूढ़ा ददा कथे गा। हाँ। ए बहरी ले बैरासु मत आए, कोई भूत प्रेत मत धरे। हाँ, हाँ, हाँ। एकर एहा रक्षा के। हाँ, हाँ, हाँ। गांव देहात आदिवासी मन के। अब एकर असली नाम बूढ़ी दाई कथे ला? बूढ़ी दाई ददा कथे ला। हाँ, हाँ। मड़वा कथे गा एला, मड़वा, ओला मड़वा। मड़वा? हाँ। मड़वा कथे एला। मड़वा कथे ना? हाँ, कोई कोई जगह में नेंग करथे जी। हाँ, हाँ, हाँ। बरतिया आथे त। हाँ, मड़वा छुआ नहीं कथे उही ला। हाँ, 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 हाँ। सीधे आखिरी में रटाक ले मारथे नहीं। हाँ, एकर बारे में हम बहुत पता लगा होता। कोई कोई मन एला बेंदरा कथे, कोई मन हनुमान कथे, कोई मन मावा कथे, कोई मन दमदमा कथे, मतलब अलग-अलग नाम हे। त ओकरे कारण मैं ना ये विषय में बहुत दिन के बीड़े एकर पता लगाए बर। एला महूँ नहीं सुने रहे। मोबाइल के सही लगी। मोबाइल के सही नहीं लगेगा। एला इसने तुहरेच मन जैसे सियाने मन गोठिया नहीं रथे गा? हाँ? अबे मोबाइल में दूसरा मन कर जी, जे मन नहीं जाने ते मन ह। हाँ। अब एला सब जान डरही। हाँ। कि अपन अपन एरिया में अलग अलग कथे। अब ये बतात हे एला बूढ़ी माई, बूढ़ी ददा, मतलब, हाँ। एला नवा सुने में आज। नया सुने हैं। ठाकुर मन के, बूढ़ा देव मन के का। हाँ, हाँ, हाँ। नहीं, नहीं, नहीं। एक प्रकार से हर रक्षक ही हरे, है नी? रक्षक ही। हाँ। कोई कोई मन कथे एला कि मन हम पुरखा के गा। मिर्चा, सेना। हाँ। एला बाहर से जाए ना रासु। एक ठन ठुआ चे मान के चले, हाँ। ठुआ है। हाव, हाव, हाव। रखे रथे तो कोई आई तो ओकर दाल नहीं करे। हाँ, हाँ, हाँ। किस्म के आदमी आथे। एला तो तेहा भी शीतला मानत हस गा। हाँ। हाँ, एक प्रकार के ला द्वारपाल मान लो तुमन, हाँ, घर के रक्षक, मड़वा घर के रक्षक। मतलब रक्षक है। द्वारपाल ही मान लेला। हाँ, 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 हाँ। नियम से में सेना बंधाए रही। अब हाँ, वही छेना मन के रहस्य का है, छेना है, लड्डू है, गोंदली है। तब वही ये हर गिर जा रे का है? रक्षा करैया, रक्षा करैया। के आदमी आते हैं। यदि कोई आत रथे, मतलब बाहर हवा, तेला ये, यदि तोल खाना है, ते लड्डू ल खा ले। हाँ। अउ प्यास लगत होही ते गोंदली ल खा ले, ऐसे कहिके सुने हों मैं ह। हाँ, ऐसने। अउ यदि ते तभो ल अंदर जाबे ते सूटी में पड़ही तोला, ऐसे कहिके। है नी? अब ते नी मानबे त मोर हाँ, सूटी में अउ सूटी हे त मिर्चा हे दे। हाँ। ऐसे कहिके मतलब सियान मन ऐसने तुम्हर मन जैसे मन बता रहिस मोला। हाँ, हकीकत हे। तो हमर संगवारी मन घलोक एखर बारे में अउ जान रहिस होही, अउ जेन संगवारी मन एखर बारे में अउ ज्यादा जानकारी होही ना तो कमेंट करके बताहू संगवारी हो। ये अभी माई मड़वा में लगने वाला है। मैं ह अभी मोर सारी मन के शादी मा होना, तब एकर अभी लगने वाला है। ये बगई के बने रथे ना, बगई हरे है। बगई रहत, कांसी रहत, ओ हाँ, कांसी रहथे, बगई रहथे, ते मिल के। हाँ, हाँ, हाँ। अब बगई के नहीं है, कांसी घलो बनाथे। अपन अपन सुविधा अनुसार। वहू छन्नी मिली तो अमली गोजा घलोक बन सकत है। हाँ। अउ नहीं मिलत हे, सिर्फ बाहरी घलोक बिकट रेट के काम हे। हाँ, हाँ, जैसे बहुत झन मन ठूठी बाहरी घलोक सब कुमड़ा उमड़ा मन में नहीं लगाए रथे, तो मतलब वही टाइप के हरे है। एला कबे ते तुम्हार चौका वाले साहेब बताही। अच्छा, एकर बारे में ना? हमार भुवन साहेब है। भुवन साहेब। नहीं, सिल बाहरी। चलो, बहुत बढ़िया जानकारी दे हो आप मन ला, धन्यवाद। हाँ। अउ उमेश, डारा काटे गे रहे जी? हाँ। कतिक दूरिहा गे रहे हो? हाँ? हाँ? तो ये डारा हमर आके तैयार हो गए हे। अब ये कर मड़वा गड़ी तेमे लगही ओला। तुमन गे रहे हो जी? नदिया कोती गे रहे हो? नहीं, पास में गे रहे हैं। अच्छा। हमर मड़वा गड़ के हो गए तैयार। अब एक उदी चलत हे अभी रंधई गढ़ई। अउ दीदी ह, ते का बूता करत हे दीदी? नींबू साग। नींबू साग? दाल। अच्छा, मतलब महू साग रांधत हस ना? सब झन बटा दीदी, बड़े दीदी भात रांधे, मैं साग रांधे तो। अच्छा। मोर बिहाव में साग रांधे। हाँ। अब ये कोई देखो, हमर साढ़ू जी ह दीदी ल बतात हे कि इस प्रकार से भात रांधे जाथे, ऐसे कहिके। ओह दीदी ल बतात हे। अउ एक कोती हमर टिंकल बेटी ह रोवत हे। अउ हमन ह पसीना पसीना हो गए हन। अउ हमन ह बिने कुन से बूता में भीड़ के पसीना पसीना हो गए हन, त एक बार अउ जाथन नहाए बर। ये रांधे सिखोत रहे, ते कइसे करत रहे, सब करा? मैं सीखों, देखत रहे। देखत रहे इसका? मैं सिखोत हे का कहत रहे हो? ये रांधथे ना यहाँ? तब बनिहार मत लगाओ रांधे बर। अउ एक कोती हमर दुल्हिन नोनी मन ह घलो भिड़े हुए रांधे बर, दोनों कोई, प्रतिमा ह अउ बिंदिया ह। अच्छा, मोर संगवारी मन ह ना कमेंट करत रहिस, मन ह के बहिनी भैया तोर हे मन ह कहिके। पाँचों झन कहाँ तो हाँ, बुला तो दीदी लगते, वो बुता, बुता। हाँ। तो संगवारी हो, ये हरे बड़े दीदी, ये ह सबसे पहला नंबर के, अउ ओकर बाद के सेकंड नंबर के ये दीदी हरे, ये दे, ये ह खपरी म गे हे, अउ ओ दीदी गे हे चमर्रा टोला म, अउ तीसरा नंबर में आथे हमर घर के संगवारी हो, वो हमर घर आहे, अउ चौथा नंबर के ये दे नोनी हरे। हाँ, तो ये ह जही रंग कठेरा म संगवारी हो, हमर आम गांव के पास, आमा टोला के पास में, हमरे आसपास में। अब ये दे नोनी सलोनी वाले हा गुंडरदेही में जाही हमर बांधा बाजार। अच्छा, तोर बर दवाई बताइस एक झन भैया हा, फुड़हर के दूध ला यदि लेफ्ट आँखी में होही ना, तो राइट पैर के अंगूठा में लगाबे करके, अउ वो प्लाट में होही त ए प्लाट के में फुड़हर के दूध ला लगाबे अंगूठा में से करके। ओ भैया धन्यवाद बोल, दवाई बताइस तेला। एकदम, एकदम धन्यवाद। हाँ, तो अभी हमन फिलहाल जात हन नहाए ला संगवारी हो, अउ यहाँ मस्त नदिया हे, मजा आ जाथे। नदिया के नजारा देखे में बड़ा आनंद आथे। आज मड़वा वड़वा डारे हन अउ शाम के चुलमाटी लाबो, फिर कल तेल हरदी वगैरह होही संगवारी हो। चलो हम जात हन नहाए बर। संगवारी हो, यहाँ देख सकथो आप नदिया के मनोरम दृश्य। मोर ससुर गांव मानिकपुर कोड़ेकसा म मस्त नदिया हावे, पानी के कोई समस्या नहीं है जी, अउ मनोरम दृश्य भी हावे। हमर गांव है एक, जिहाँ पानी के बहुत समस्या है, नहाए बर भी और पिए बर भी। मस्त नदिया, बहुत अच्छा गड्ढा भी है संगवारी हो, और पानी इतना साफ है, पिए के लिए दिखत है। गाबो बस्तरिहा गाना। तो हमन नहाथन अभी, ओकर बाद में जाबो। संगवारी हो, ये दे हमन नहाथन, बड़ा मजा आत हे। अउ ये एकर से मिलो, ये हरे हमर सारा जी, उमेश नाम है ना जी तोर? हाँ, उमेश साहू। अउ एक एक नंबर गाना गाथे उमेश। चल तो गाना गा तो उमेश। दुनिया तवारा नहीं है बोल। हाँ। नहीं आए। अउ लेन, लेन गाना मस्त गाथे। नहीं आए, नहीं आए, नहीं आए। अउ अब्बड़ बीड़ी पीथे कथे, चलो उमेश, सही बात है? हाँ? हाँ। बीड़ी पीथस? पीथा तो पीथा। एक आध घाव पीथस ना? हाँ, हाँ। हाँ। अबे मैसेज जल्दी आ। ओकरे पास मैसेज आगत का तोर में? हाँ, रथों शनिवार के। अउ दवाई यही लेथस नहीं, वो ड्रिंक? दारू वारू, महुआ, नहीं पियस ना? नहीं। त मैं लाहूँ, मारबे नहीं? हाव। हाँ? हाव। हाँ। अउ नी पियों कथे, हावच कहाथे देखे। अब तो, अब गारी नहीं दे? माँ गारी देथे, दारू मत पी कथे। अच्छा, माँ गारी देथे ना? हाव। मत पी कर कथे? हाव। अउ बीड़ी ला? अउ बीड़ी ला? हाँ, मैं पीता था, तब पीता। तब पीता? हाव। मत पिए कर पगला, जब नानचुन हस ते हा। हाव। 20 साल हो गए। 20 साल हो गए? हाव। अरे, तो असल में बिहाव करबो यार अगले साल। हाव। हाँ, तो संगवारी हो, ये दे हमर उमेश जी बर देखू अच्छा से लड़की, अगले साल एकर बिल्कुल बिहाव करना है। कैसे उमेश? हाँ, शराब वराब नहीं पिए है, सीधा साधा है। अब काम बूता करथस नहीं उमेश? हाव। कहाँ गे रहे बिहने कुन? दरंती। हाँ? दरंती। कहाँ? दरंती। गारंटी? गारंटी में? हाँ। रोजगार गारंटी में? हाँ। अभी तो आप बेंदरा खुद आप खेत गे रहे हो, कहीं बतात रहे मोला। न जी, बताइस नहीं? हाँ। का गारंटी कोती गे रहे ते बेंदरा खुद आप गे रहे? गारंटी। गारंटी कोती गे रहे? अब ते तो वहाँ धान मन अब्बड़ बेंदरा खाथे, तब बेंदरा राखे ल गे रहे हो, मैं यहाँ बेंदरा खेदारे ला खेत कोती कहात रहे अभी। उही कोती खेत है का तुम्हार? हाँ। अच्छा, तो दोनों काम हो गए संगरा संगरा ना? हाँ। हाँ, बढ़िया, बढ़िया। मोला ये गांव के नदिया बड़ा पसंद आथे संगवारी हो। हमर गांव में पानी के बड़ा समस्या है। हमर गांव में तो पिए तक के पानी के समस्या है, तो नहाए बर आप सोच सकते हो, तरिया बहुत खतरनाक। और यहाँ इतना जबरदस्त पानी मिले है ना। यार, यही में। मोर ये दूसरा, ये नंबर के हरे, एक बार सांझ को नहाऊँ मैं। ये में पानी नहीं मिले, नहाए बर बने फुल पानी है का ना? फुल पानी है ये तो। हाँ, पूरा नहीं है, फुल पानी। ये नहा रहे थे जी? कैसे खपरी वाले साढ़ू? डुबक ना जी, डूब के रहते नहीं आए। और डूब के नहीं आए, कहते बड़ा अजीब आदमी है का। अब एक जो कहाँ, वहाँ भी करावे का, कपड़ा कांचा हुआ है। तो चलो संगवारी हो, अब हमन नहाथन। हमर उमेश के बड़ा मजा आइसे, और बीच बीच में एकर कॉमेडी आप मन ला दिखात रहबो हमर उमेश जी के। ये बहुत जबरदस्त इंटरेस्टिंग पर्सन हरे हा हमर। वीडियो, दीदी ते वीडियो ना। काला? दीदी ते वीडियो बता। का के? दीदी ते वीडियो ना। रहा, रहा, मत धर, फिर गिर जी पानी में, बोर जी। ये वीडियो डिलीट करबो कथस कते है? नहीं, दीदी के वीडियो ला। दीदी के वीडियो ला? हाँ। हाँ, लेन दिखाऊँ ना। मैं एक ठन तो वीडियो डाले हूँ, मैं आव ते दिन के वीडियो डाले हूँ यूट्यूब में, देखबे, कोमल दास साहू की लिखबे, सर्च करबे। चलो। तो हमन ह आगे हन नहा खोर के, और एक ओरी आगे लगिन पूजा बरात वाले मन ह, जो पर्रा मरालत हे ते मन ह, और ओकर पूरा तैयारी चलत हे दे। त करसा वरसा सब मरा रिस, और अभी होने वाला है लगिन पूजा, मतलब दूल्हा कोती ले आथे तिसन, मोला ज़्यादा एकर बारे में जानकारी नहीं है, अभी जानहूँ धीरे धीरे समय में। वीडियो बनाते तो कैसे डालते जी यूट्यूब में? चलो तो एक बार और।